ए भौजी! काय? मुहलेड़ी भौजी, घर म नइ हस का वो? काय ए? कुकुर माकर कस नइ चिल्लाय डोमी, सीधा भीतरी में आ जा। आ जाओं। आ जा। भैया घर में नहीं है? अरे रही त काय करही लेड़बेड़हा गतर के हा? का बात हे डोमी, आज बड़ खुश हस? मोला नहीं, एक झन टूरी ह पटाना चाहत हे। अरे वाह, पटाना चाहत हे त पट जा। पट जाओं? लेकिन मोला तो प्यार वार करे नहीं आय। पगला गतर के, तोला प्यार करे ल नहीं आय? नहीं। मैं बताऊं, प्यार से देख। हाँ। प्यार से गले लगा ले। अउ दिल मा बसा ले। अउ प्यार से चूम ले। चूम लो। चूम लो। कोंटा म लेके। तहन हो गे। अइसनेच करहूँ भौजी। अइसनेच करबे, हैं? ए भौजी, ए भौजी सुन ना, तोर लिए केरा लाए हँव भौजी। केरा लाए हस? फेर रता? ले आ, खा ना भौजी। खवा ना ता। कइसे? मन म लड्डू फूटे लागिस का? खा ना भौजी। अउ खा ना भौजी। तिहीच मोर एके झन देवर हस ना, मोर ख्याल रखथस, है ना? खा ले वो, खा ले, जितना केला खाना हे ना, खा ले, मैं ह तोला बाद में खवात हूँ। साले नियत खोर नहीं तो, केला खवा के मोर डौकी ल पटात हस बे, केला खवा के, आय, मोर पर एहसान करत हस, आय? नहीं भिंदौल भैया, तोला गलत शक होथे। गलत नहीं हे रे, 100 प्रतिशत सही हे। आज तक के मोला केला खवास रे, केला खवाने वाले तैं कोन होथस रे? मोर देवर होथे, अउ कोन होथे? भौजी, टाटा भौजी। टाटा। भौजी। अउ आबे, हाँ? अउ आहूँ ना। अउ ए दरी केरा मत लाबे, सेब लाबे। हाँ भौजी। साले, डौकी। तैं मोला मारे, तोर अत्ते कीमत। साले, निपोर नहीं तो, हाथ नहीं लगाना, बतला दिया हूँ। अच्छा। का कर लेबे रे? का तैं का कर लेबे रे? का कर लेबे रे? का कर लेबे? मारता हे रे। हाव, मारबो। ले तो मार, ले तो मार, ले तो मार, मार, मार। ले ले। देख वो, मारे बर मारे, कोनो झन बताबे, आय, मत बतलाबे, आय। अरे, पेपर ला धर के कहाँ घूमत हो रे? ताजा खबर पढ़त रहेंव बाबू। ताजा खबर? मर्डर हो गे हे का रे? नहीं बाबू, पेपर में छपे हे, डौकी ने डौका को लात मारी। आय, अतेक जल्दी पेपर में छप गे? ये तो आज की ताजा घटना हे रे। वो पेपर वाले ला नहीं। बाबू पगला गे हे का रे? कइसे? अबे, मैं ह नहीं, तोर दाई ह पगला गे हे। त कहाँ हे दाई ह? तोर दाई के ठेका ले हँव, जाव घर तहन केला खात होही। चल भाई रे, केला खाबो। साले, रेंगे ल तक नहीं आय, बाप ला गिरा दिस साले मन ह। कइसे रे डोमी? का ए रे नागिन? डस दूहूँ ना त पानी तक नहीं मंगते। ए मत भूल, मोला डोमी नांग कहिथे। त डसत काबर नहीं? मैं तो तोर प्यार में मरे जात हूँ रे। अरे हट रे फोकला, कभू आईना म रूप ल देखे हस? एकदम दिखथस छू छू मुंह के। मोला छू छू मुंह के कहे? तैं तो गधा मुंह के। बिलई। बिलवा मुंह के। बनकुकरी। ढेकना। पचर्रा मुंह के। रेमटी। थू। मोला रेमटी केहेस, रहा ना, अपन ददा ल बताहूँ, हाँ। बता दे, बता दे, तोर ओ बुढ़ऊ अउ सढ़िया ददा हा कांच कर लिही। तोर गला म गेरवा बांधही। ए, ठेंगा ला बांधही। तैं मोर नइ हो सकेस ना डोमी, त काकरो नइ हो सकेस। मोला नागिन कहिथे। ए डोमी, सिधाई से मोर 20 रुपया निकाल के दे दे, नहीं ते। नहीं तो काय कर लेबे? अरे, काय कर लेबे? काय कर लेबे? अरे, काय कर लेबे? हट, हट, हट। काय कर लेबे? हैं? काय कर लेबे? त मारथस काबर बे? हमला मारही, ओकर दाई के दू डौका। तोर 20 रुपया पैसा हे, अउ मोर साले 50 रुपया ले रहे, तेला आज तक के दिए हस? सरकार ह गरीब आदमी के पैसा ल माफ करे हे नहीं? करे हे। तैं समझ ले, मोरो कर्जा माफ होगे। अच्छा, तोरो कर्जा माफ होगे? दे नहीं तो। देख, देख, मैं महूँ मार दूँ। अरे, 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 तुमन गोल्लर बरोबर काबर लड़थो? आय, ये तो डोमी, मार साले ल मार, एकर हड्डी पसली ल तोड़ दे। मार, मार, मार। देख ना साले ह, रोज रोज झगड़ा करथे। झगड़ा करथे? मार, मार, मार साले ला, झगड़ा करथे। बताहूं ते तोर समझ नहीं आय। तोर करा 50 रुपए के चिल्हर हे का? 50 रुपया के चिल्हर खाए बर हाबे भाई, लेकिन सामान लाए बर दुकान जात हों रे। समझा, समझा भले दे दे ना। साले, तुमन अनपढ़ हो बे? साले नहीं तो, एल धर 50 रुपया। मान ले, ये 50 रुपया डोमी के। नहीं, ये मोरे अउ। मान ले मोर बाप अभी बर। ले चल, ले चल। ए मोला 50 रुपया दे रहिस हे। हाँ। अउ ये 4 दिन के बाद मैं ह ओला 20 रुपया उधारी म दे देंव। तब तहीं बता भिंदोल भैया, एकर अउ कतका रुपया देना बाकी हे? वाह, 30 रुपया देबे अउ। ए ले बे, 30 रुपया, अउ तोर मुंह ल इहां ले टार। चिल्लाथस काबर तें? जात तो हंव। त मोर पैसा रे। का पैसा पैसा चिल्लाथस भैया? पैसा तो हाथ के मैल ए, ए समझ ले, हाथ के मैल ल निकाल के फेंक देंव। वाह, हाथ के मैल में 50 रुपया बन जाथे अउ। साले नहीं तो तुंहर मन के जरूर सांठगांठ हे बेटा। साले नहीं तो तुंहर नहीं तो। अरे तुमन कहाँ भागत हो रे? हमन भागत थोरे हन। 15 रुपया होही, दे ना। 15 रुपया? काबर रे? 15 रुपया दे तहन बतात हन। अरे का हे तेला बताबे कि 15 रुपया के रड़न धरे रहिबे? कफन के कपड़ा लेना हे। आय? कोन मर गे रे? मरे नहीं हे, मरने वाला हे। पैसा दे तहन बतात हन। दे ना। ले, अब बता। भिंदोल पागल हो गे हे, तोला गारी बकत रहिस हे, वो तोर मर्डर करे बर आवत हे। अउ ना, जब तक तोर मर्डर हो जाही ना, हमन कफन के कपड़ा लेके आत हन। चल ना रे, चल ना रे। चल, चल, कोन मोर मर्डर करही? ओकर मर्डर तो मैं खुद करहूं। साले कमीना कुत्ता सुअर नहीं तो, आज तो तोर मर्डर करे बिना नहीं छोड़ूं। मोर मर्डर करबे तेहा रे? ये दाई, ये दाई, ये दादा, ये दाई, नहीं करों, नहीं करों। तो कोन ला कहत हस? तोला नहीं कहत। तो कोन ला कहत हस? वो साले मन हा 50 रुपया धर के चूतिया बना के भागत हे। 15 रुपए के टोपी पहना दिस रे। तें एक काम कर, तें ए गली जा, मैं ओ गली। आज ओला बराबर मजा बताहूं। हाँ। तें ए गली जा, मैं ओ गली जात हूं। हाँ। है ना? हाँ। चल, चल। अरे, कति ले जाना। अरे, दू प्लेट समोसा लगा रे। अउ एक प्लेट गरमे गरम जलेबी लगा। जल्दी कर, जल्दी। ला। जलेबी तो नहीं है साहब। का थर्ड क्लास होटल है यार, जलेबी नहीं है। चल, एक प्लेट समोसा लगा। लग तो गे, अउ कै प्लेट लगाही? हाँ, हाँ। खा, खा। ला रे, एक प्लेट समोसा लगा रे। समझ नहीं आथे का रे? आओ, समझ गया साहब। हिंदोल, देख के खाबे, गरमे गरम हे। गला फोरा पड़ जी, उसना जाही। अरे साले, नहीं तो तुमन इहाँ बइठे हो रे, तुंहर तो नहीं तो। हमन तो मजाक करत रहेन भिंदोल भाई। का भिंदोल भाई, समोसा के पैसा ला हमन देबो। त का इसने मजाक करथे बे? हमन दे देबो, खा न भिंदोल भाई, खा ना। ए, ए, कहीं नहीं जाना, बैठ, इहाँ बैठ, बैठ। पैसा दिए जात हूँ ना, पैसा दिए जात हूँ। भिंदोल भाई, मैं सुसु करके आवत हूँ, जेला तोला खाना है, खा ले, मैं आवत हूँ सुसु करके। अबे ए तियक, कहाँ जाथस बे? काय? चाय नाश्ता के पैसा ल तोर बाप दिही का? वो नी दिस हे का? ओमन तोला बोले हे। आय? तोला बोले हे। अरे साले हो। फेर साले मारहूं तोला। पैसा दे। पैसा नहीं है। धंधा में माफी वाफी नहीं चले। पैसा चल, कप प्लेट धो, कप प्लेट धो। चल उठा रे ला, चल उठा, चल। चल धो। हाँ, चल ओती बर्तन धो। थोड़ा चटनी दे तो यार, स्वाद लगा के खाहूं। अब्बड़ दिन बाद खात हों रे भाई, खान दे रे, कई महीना के बाद। खाओ बेटा खाओ, बाप के कमाई ला खाओ, साले भूख मार नहीं तो। तोर कमाई ला खात हन का? काकर कमाई ला खात हो बे? यहाँ तो डोमी काका ला के दे हे। आय, कहाँ हे नहीं तो? घर मा मम्मी सो अंगना मा बात करत हे। ओकर दाई के तो, चल तो रे, चल तो रे। ए, अंदर नहीं जाना, अंदर पर्सनल बात चलत हे, पर्सनल। त मैं तो तोर बाप हों रे। ए, बाप त बहुत बड़ा एहसान करत हस। एक ठो समोसा लान के दे नहीं सकत हस, त अंदर नहीं जाना है, मतलब नहीं जाना है। साले, तुंहर मन के तो। चल, चल, चल। डोमी कका दाई ला लाइन मारत हे। अउ दाई ह भी कोनो कम नहीं हे रे। देख ना, कइसे मुस्कुरावत हे। ए दाई, ए दाई, मैं का करूं दाई, मैं का करूं दादा? ए दाई वो, ए दाई, ए दाई, ए सुसवा मुख ले डौका बनात हस भाई, ओकर ले सुंदर तो मैं दिखत हों। ए दाई, ए दाई, तहन टूरा मन के दू झन ददा हो जाही दाई। अच्छा बात हे, एक झन ह मोर ददा, दूसर ह तोर ददा, दुनों के सेपरेट हो जाही। हाँ तो मैं ज्यादा बात नहीं कर तो। बहुत टाटा करत हे। चल भगा बे, समोसा खवा के मोर दाई के लाइन मारत हस अउ। आय, अब चल डौकी तेहा, अब तो तोला छोड़ों भर नहीं रे, सब जान डरे हों अब। तोला थोरको शरम लाज नहीं लगे का रे? बिल्कुल नहीं लगे। आय, कैसे? वैसन बात नहीं हे वो, शूटिंग, पिक्चर के शूटिंग होवइया हे, तेकर रिहर्सल करत रहेन। ओमा मैं हा हीरोइन रहूं अउ डोमी हा हीरो बनही। अउ ददा हा खलनायक। अउ तुमन हा बे? मैं हा हीरो के बेटा बनहूं। अउ मैं हा बड़े बेटा बनहूं और ददा के मर्डर करहूं। तलवार हा जुगाड़ कर ले हंव। लात रे ठेंगा रे, इही कर एकर रहना ल बिगाड़ देथों। भागो। भागो रे, भागो। भागो, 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 भागो। अबे डोमी, तोर बाप के बारे में सुने रहेंव, एक नंबर के घोंचू रहिसे। तोर बाप हे बेटा, हैं? तोर बाप हे, हैं? जी छोड़हा, हैं? छुछू मुंह के, लेक तोला कइसे लगिस रे? नहीं रे, मोर कहना हे के तहूं अपन बाप जइसे घोंचू हस का रे? देख बे, मोला घोंचू ऊंचू मत कव, नहीं तो ना इही करा दफना देहूं, हाँ। याने तोर करा दिमाग हे? तो तोरे कस गधा समझ लिए? अच्छा, त तैं सही में तीर खा के औलाद हरस ना? तो चल, सरपंच ला 150 रुपए के चूना लगा के बता दे रे। ये कौन से बड़ी बात रे, मैं तोला इसने चूना लगा दूं। अब लगा दिए तो का शर्त लगे हे? नहीं लगा सकत बेटा, नहीं लगा सकत। नहीं तो लगे 20-20 रुपया के शर्त। लगे रे। लगे। हाँ। दे दे बेटा, दे दे। समझ ले 20 रुपया हरा गे। तोर का भरोसा, नहीं तो धर के भगा जाबे। ऐसे भगा जाहूं। चल, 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 अब चल। चल, चल। आज सरपंच ला मैं कइसे चूना लगात हंव। ए फोकला। अबे डोमी, टूरी देख के साले बीमारी मार जथे। तैं मोला फेर फोकला कहेस, डस दूहूं त प्राण निकल जही। अरे आज तो मैं डसे बर या डसाए बर आए हंव। लबरा गतर के। सच नागिन, I love you. साले के तमाशा शुरू। चल जल्दी से 30 रुपया निकाल। काबर 30 रुपया? का बात की 30 रुपया? अरे गरमे गरम 15 चुम्मा के 30 निकाल। अच्छा, तैं मोर से प्यार करे बर नहीं, चुम्मा के पैसा मांगे बर आय हस? ए, बकवास नहीं, रोकड़ा निकाल, मतलब रोकड़ा निकाल। अच्छा, तैं मोर कतका चुम्मा ले हस? छह चुम्मा। अच्छा, छह चुम्मा के 20 के दर से 120 रुपए निकाल। अतिक महंगा चुम्मा? मैं टूरी जात हंव। ए, सरकार ह आजकल टूरी अउ टूरा ला बराबर के दर्जा दिए हे। मैं नहीं देने वाला 120 रुपया। महूं नहीं देने वाला 30 रुपया। ए, सिधाई सिधाई नहीं तो ठीक नहीं होही। काय कर लेबे? काय कर लेहूं? मैं अभी सरपंच से फैसला कराहूं। ए, सरपंच के धमकी मोला मत दे, चल अभी। चल तो, चल, चल। ए ढूंढिया, कहाँ जात हस? तोर दाई के जुआ मारे बर। अबे ए, सीधा सीधा पूछथों तो उल्टा उल्टा बताथस बे। जा, अपन दाई के जुआ ल हेल लू। ए भिंदोल, तोर चर्बी चढ़ गे का? एक पड़ही ना तो मुत भरबे। साले, दादागिरी करथस, दिखाथों ते नहीं। आ, आ, आ। हाँ, हाँ, ठीक। आना बेटा, आना। देख, रुक, रुक, रुक। आ, आ, आना बेटा। हाँ रे, हाँ, रुक, रुक। आ, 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 आना बेटा। अच्छा, देख बेटा, बता, हाँ, हाँ, रुक, रुक ना। साले भागत हस। ये नहीं, ये नहीं। सरपंच, ए सरपंच, सरपंच। ए सरपंच बबा, ए सरपंच बबा। का होगे, चिल्लाथव काबर? का होगे? हमन फैसला कराए बर आए हन। फैसला? हाँ। कैसन फैसला? ए नागिन हा मोला 15 बार चूमे हे। कैसे टूरी, तोला थोड़को लाज शरम लागथे? अरे एक बार घलोक नहीं, 15-15 बार चूमे हस। अउ तैं हा मोला छह बार नहीं चूमे हस का? कैसे रे, कोनो टूरी डानकी ला चुमा ली रे? नहीं, मैं अइसे कहिथंव, 15 चुम्मा के 2 रुपया के हिसाब से कतका होइस? अउ छह चुम्मा के 20 रुपया के हिसाब से कतका होइस? ए तुहर चुम्मा चाटी के हिसाब किताब में मैं तुहर फैसला नहीं कर सकंव भाई। हिसाब नहीं कर सकत त काबर सरपंच बने हस? इस्तीफा दे दे। त तुहर चुम्मा चाटी के हिसाबे करे बर मैं सरपंच बने हंव रे? नहीं, दुनों के चुम्मा के कतका पैसा होथे? हिसाब देबे त का होही? गांव के सरपंच हस ते। अइसे बोले चल, सियान के नाते। अच्छा बोल रे डोमी, कतिक हे? हाँ, त 15 चुम्मा के 2 रुपया के हिसाब से कतका होइस? 15 चुम्मा के 2 रुपया के हिसाब से 30 रुपया। हाँ। अउ छह चुम्मा के 20 रुपया के हिसाब से कतका होइस? छह चुम्मा के 20 के हिसाब से 120 होइस तोर हा, दोनों मिला के 150 होइस। चल, 30 दे। चल, 120 रुपया दे। अरे, 30 दे। 120 रुपया दे। 30 दे, दे। ए, चल, 120 दे, 120 दे। अरे, तुमन लड़थव काबर रे भाई, लड़थव काबर? हाँ, तो 15 के हिसाब से मोला हिसाब के दे। तब मैं काबर दूं? वो दी तोला। नहीं, अइसे फैसला करे बर, समझाए भर बर दे ना भाई, निकाल तो पहले। अच्छा, अच्छा, अइसन बात हे। हाँ। ले रे भाई, काबर तुमन झगड़हू? तोर 15 चुम्मा के 2 रुपया के हिसाब से 30 रुपया। दे। अउ तोर 120 होइस। दे। बंटवारा हो गे, खड़े खड़े का देखत हव? चलो ना। चलो। अरे सुन तो, सुन तो, मोर पैसा रे। त बंटवारा तो हो गे, अउ का के पैसा? अरे उदाहरण दे बर दे रहे हों रे। ए डोमी। कैसे मजा आइस नहीं? कैसे डोमी, बड़ बदमाश हस। ए टूरी, ए डिफाल्टर से कहाँ घुमात हस? ए, मोला डिफाल्टर उफाल्टर मत बोल, मैं तोला अभीच खड़े खड़े खरीद सकत हूँ। कतका पैसा दे सकत हस? तोर कीमत बोल। मोर कीमत दे सकबे? अरे, मैं तोर बेटी ला अइसनेच दे दिए 20 रुपया खजानी खाए बर, समझे? तैं आज तक के फूटी कौड़ी दिए हस? अउ देख, मैं अभी अउ 20 रुपया दे सकत हूँ। तैं 20 रुपया कहथस, मैं 40 रुपया दे सकत हूँ। त दे के देख ना, लफर लफर मारे में थोड़े होथे। ए टूरी, 40 रुपया। देखा। ए, तैं कैसे करत हस? गिनत हँव बराबर हे कि नहीं? ए धर 20, बराबर हो गे। का बराबर हो गे? तो टूरी से पूछ ले। कैसे वो पैसा लागत रहे का? नहीं बाबू, मैं तोर बेटी, डोमी तोर दमांद, 20-20 रुपया बांट लेन बराबर। वो साले डिफाल्टर ला दामाद बनाहूं, हैं? अरे ओखर तो हाथ गोड़ ला तोड़ के रखूं। चल तैं साथ। नहीं बाबू, नहीं बाबू, डोमी मोर प्राण के आधार हे। अरे वाह, गेंगरुआ अउ घोंघी, तुमन कहाँ जात हव रे? अरे, तुमन तो नवा दुल्ही डौकी कस एकदम मुँह ला फुलात हव। गिड्डी। कुबेरी। अपन कका ला अइसन नइ बोले बेटा। ए, अइसन फुसला मत, मेरा गुस्सा बरेडी में चढ़ जाता है। गेंगरुआ। तिही बस समोसा खवा सकत हस का? हमर ददा भी खवा सकत हे। अच्छा, अच्छा, समोसा के लिए नाराज हो? रुक जा, मैं देखत हूँ। ए 10 तैं रख, 10 तैं। अउ आज तुमन ना आलू गुंडा खाना। आलू गुंडा? हाँ, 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 हाँ। बने चटनी म चिभोर चिभोर के खाबो कका। ए, सुन ना रे, अब भौजी कहाँ हे? घर में। जा ना, जा ना, जा ना। हवे। अरे, तुमन नाचत कूदत कहाँ जात हो रे? तैं होत कोन हस पूछने वाला? अबे, मैं तोर बाप हूँ, बाप। का सबूत हे तैं बाप हरस? साले हो, बाप ला सबूत मांगथस, साले हो, बाप ला सबूत मांगथस, साले घर में तो ठीक नहीं होही। काय कर लेबे रे? कइसे करबो? दाई ले जाके बता देबो। वाह, तहन तोर दाई मोला उठा के पटक दिही। मालूम हे ना, दाई ला देखते तो तोर फुगनी बंद हो जाथे। नहीं बेटा, वइसे नइ कहंव बेटा, तुमन कहाँ जात हो किथों रे? आलू गुंडा खाए ला। अरे, ये साले मन मोर पाकिट मार दिस का रे? कंगला बाप, कभू तोर जेब में फूटी कौड़ी रहिथे? हमला तो डोमी कका दिस हे। कोन हा? डोमी कका। डोमी हा? वो साले हा पइसा कौड़ी दे के वो लोग लइका मन ला बिगाड़त हे का रे? कहाँ हे वो रे? कहाँ हे रे? अभी हमर घर गिस। आय? वो साले हा मोर डौकी लेके भाग जाही का रे? ओकर तो नहीं, चल तो ओकर धुर्रा ल बिगाड़ दूँ। अरे नागिन, तैं फिर झट से आगे। तोर बिना मोर मन नइ लागे ना राजा। कहाँ मन नइ लागे? घर म, अउ कहाँ? एक काम कर, तैं मोर दिल में घर बना ले। उही ताक म तो लगे हंव। तो मान ले, मैं मर गे तो? अइसन अशुभ बात नइ बोले ना मोर राजा। अउ कहूँ मोला दूसरा टूरी से प्यार होगे तो? ओ रांड़ी ला चुंदिया चुंदिया के मारहूँ। ए, ओतेक भाव खाए के जरूरत नइ हे। चल भौजी घर। उहाँ का करबो? रास रचाबो। सच्ची मुच्ची के? ए फोकला, उतर। चल, चल। भौजी, ए भौजी। का ए? अय्या, यहा झमाझम कोन आय? देहाती आइटम हे। देहाती आइटम? नहीं, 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 मॉडल हे, मॉडल। तोर मॉडल हे? देख, आनी बानी के नाम बुलाबे ना त हम रो देबो। झन रो वो मॉडल। मोर मॉडल नाम नइ हे। कोई बात नहीं, आइटम। मोर आइटम फाइटम नाम नइ हे, मोर नाम हे तो नागिन हे, नागिन। नागिन नाम हे? हाँ। सुंदर हे, सुशील हे, रूप हा दमकत हे। घर मा दिया बारे के जरूरत नइ परय। फेर ये तो बता, डोमी से तोर काय रिश्ता हे? अभी ना चक्कर चलत हे, बाद में सात चक्कर घलो चलही। हाँ, डोमी। हाँ, भौजी। निशाना तो तुक के लगाए हस, माल बढ़िया हे। फेर मिठाई कहाँ हे? लाए हंव ना भौजी। खा ना भौजी, खा ना। ले भौजी, खा ले। अउ खा ना भौजी, ए ले देत हंव। बेशरम साले, तोला मोरे डौकी दिखिस हे बे खवाए पियाए बर। कभू केला खवाथस, कभू जलेबी खवाथस, कभू लड्डू खवाथस। त ओकर तो शौक चल रहा हे। ओकर शौक चल रहा हे, त तैं खवाबे त मैं खवाहूं। ए, चुप! रोज खाबो, बन्ने खाबो अउ अच्छा खाबो। आय त आय बोलबे, तान के थपड़ा दूहूं। दम हे छीक बता, उठा के पटक दूहूं। सही म पटक देबे वो। त का, मोर देवर ला सुनाबे त नइ पटक देहूं का? जा रे, ओकर देवर, ओकर घर डहन जा, जा। आई, आई, माँ कसम, अइसन तो फिर कभू नइ देखे रहेंव, हरा भरा रे। अरे दादा रे माँ। आगू मत बढ़, ओ ह एकर आइटम हे। त? त कोन कोन मॉडल ला हमर घर में लाथे वो? अबे में बताबे। आओ कोतवाल, आओ। मोला कैसे याद करे सरपंच साहब? देखत हंव, ये जब ले अंग्रेज मन आए हे ना, तब ले ओकर पाछू म जूठा कुकुर बरोबर घूमत हस। वो का है मालिक? मालूम हे, मालूम हे, जूठा पतरी चाटे के तोला आदत पड़ गे हे ना। अउ देख, ओकर हर बात मोला पता चलना चाहिए, समझे? कहीं ऐसे मत होए कि ये देश, ये गांव फिर से उखर गुलाम हो जाए, समझे? हमर गांव के कौन कौन मनखे ओकर संग काम करथे रे? अभी तो भिंगोल आथे, काली ले डोमी जाही। अउ तैं उखर सूचना मोला नइ देस ना, त तोर कोतवाली ला घुसेर दूहूं अउ तोर घर ले बेघर कर दूहूं, समझे? समझ गया मालिक। हाँ, अब जा। हम तुम्हारा गांव में एक बहुत बड़ा कंपनी खोलेगा। हम छत्तीसगढ़ का राजा बनेगा। सरकार, पैग बन गे हे, पानी या सोडा? थोड़ा पीता है, तब जीता है। तुम्हारा नाम क्या है? भीमराव। ओहो, अच्छा है, वेरी गुड। तुम काम अच्छा करेगा, तो हम तुमको अपना मुंशी बनाएगा। माँ कसम। क्या बोला? माँ कसम। ओहो हो हो, मदर बोलता है। वेरी गुड। तुम भी पियो। पी लेव ना। हाँ, पी लो। बहुत हार्ड है लेकिन मीठा है। ओहो, हम स्वीट पीता है। मैं विदेशी साहब वफादार हरव ना। ओहो, हम वफादार को डॉग बोलता है, डॉग। आज से हम तुमको डॉग बोलेगा। मैं वफादार डॉग हरव ना। आज से हम तुमको डॉग बोलेगा। Okay, you now go. मैं जाऊं? कल आना। जाऊं? ओके, जाओ, कल आना। अबे, कोई नहीं आना रे। ए, मैं शेर, मोर बाप बघवा, मोर दाई शेरनी, ओकर से बड़े ऊँटनी हे। अबे एक, किसे टकराता है बे? मैं सरकार, मैं अंग्रेज का नौकर। आय, हट, हट। अरे, सारे भिंदोल के चाल तो देख रे। चल ना बे चिढ़ाबो, मजा आही। अबे मोला कुकुर कथो बे, तुंहर मन के साले खून कर दूहूं बे। ये कुकुर के रंग तो देख रे। ए जूठा चट्टा, कहाँ ले जूठा चाट के आ गे? अबे प्योर इंग्लिश पिए हंव बे, मैं अंग्रेज हूँ, अंग्रेज। वाह रे अंग्रेज के टूरा। अबे, अबे, काबर चिमरथो बे? ये दाई, ये दादा, मार के, मार के जगह चिमरथो बे। ए हीरो। अरे साले, अभी आधा पिए हंव रे, पूरा पिए के बाद देखना बेटा, कितना करता हूँ ना, दिखाता हूँ बेटा। मुहलेड़ी, मुहलेड़ी, दरवाजा खोल। का हे? ए, हरामखोर! गतर के, अपने मन के गिरत हे। डौका को ढकेलती है रे। तैं दारू पी के आय हस? दारू मत बोल, अंग्रेजी पी के आया हूँ। कुकरी चुर गे? हाँ, रांधे हंव ना मोर हाड़ा गोड़ा ला। तो हाड़ा गोड़ा मिला के रांधना था साथ में तेरे को। चल हट, हट। डेहरी म पाँव मत रखना। चल हट रे खटारा। चल हट तैं हा, मुंह म लगाम दे तोर मुंह ल। बाबू, बाबू, तैं कइसे गिर गे? अबे कोन बाबू बे? मोर कोनो लोग लइका नइ हे। त एमन काकर लइका ए ओ? मोर लइका ए, मोर लइका ए। अउ मैं हा गा? अबे तैं कब पैदा हो गेस बे? ए हा आजे पैदा होइसे। अबे त मैं तो ऑपरेशन करा डरे हंव बे। एला धर के लेगो रे भीतरी मा, आनी बानी के बकत हे। चल उठ, चल। अबे, चल, डौका को हाथ लगा दिया बे। अबे, चल, अबे। चल भीतरी मा। चल, भीतरी। चल, चल ना। दाई खींच, दाई खींच, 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 ले चल। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। तीनों मिलके मोला मारहू का बे? बचाओ, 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 बचाओ। बहुत चर्बी। चरबिया गे हस ना, तोर चर्बी चढ़ गे हे, आज तोर चर्बी निकालत हूँ। अरे, अरे। बांध रे एकर गोड़ हाथ ला। हाँ, बड़ बड़ होही क्या हो के बड़ बकर बकर करत हे। आज तोर मजा ल तो बताहूँ मैं। पहलवान हो के। ला, बांध एकर गोड़ हाथ ला, बांध। बांध तो। बांध गला ला ओकर। बांध भाई, ते भी बांध। साले अब्बड़ दारू पीथे दादा। नड्डा खाबे का बाबू? चुप हे। नसा फट गे का रे? नहीं फटे हे नसा, अभी कहाँ फटही वो? अभी तो चढ़ही नसा। सुना है, तुम्हारा दिमाग बहुत दौड़ता है। रुके के नामे नहीं ले रे। क्या बोला? घोचू हे। ओहो, घोचू बोला, घोचू। आज से हम तुमको घोचू बोलेगा। सुनो, हम तुमको 3000 मनी देगा। तुम हमारे लिए काम करेगा? जरूर करूँ, करूँगा। पक्का है? तब पक्का। ओके। ए घोचू। तो पहले हम गांव घूमेगा, कंपनी के लिए जगह देखेगा। चलो। ए घोचू, नहीं भिंदोल, भिंदोल, छाता पकड़। तोर गोड़ हाथ टूट गे बे, ते नहीं पकड़ सकस। ओए, ज्यादा बात तुम नहीं करेगा, तुम छाता पकड़ेगा। पकड़त हों साहब, पकड़त हों। चलो। चलो। हे, वो कौन है? वाह, भाटो है। हाँ, भाटो है। हेलो भाटो, हम सब तुम्हारा गांव को घूम रहा है। घूमो बढ़िया बेटा डोमी, पूरा बढ़िया अच्छा से घुमाना है। ठीक। वो जो दिख रहा है, वो जो ब्लैक ब्लैक दिख रहा है, वो क्या है? तोर मौसी है। हो, मौसी, वेरी गुड। हो, बफेलो, बफेलो मीन्स मौसी होता है। ओ, काहे ना? क्या है? क्या बोलता है? आगे चलो। ओ, डोमी, उसको तुम क्या बोलता है? तोर ददा है। दादा, हाँ, दादा, हमारा देश में भी दादा होता है। वो जो दिख रहा है, प्लॉट किसका है? वो तोर दाई के। दाई का, हाँ, दाई का प्लॉट है। हम वहाँ पे अपना बहुत बड़ा प्लांट खोलेगा, कंपनी बनाएगा। अब बोलो, किधर चलना है? तोर बहिनी के दूल्हा घर। ओ, सिस्टर का दूल्हा, सिस्टर के दूल्हा का घर, घर मतलब होम। चलो। साले चोर, कोबरा साहब ला अंत-अंत बताथस बे, एकर सहित में बता दूं बे। ए भिंदोल, तोर कर दूं होल, ज्यादा टिंगफुस मत कर। धमकी देथस बे। हाय, ये सब क्या हो रहा है? ए भिंदोल ना, सटरंजन खाहूं कहिथे। हाँ, सटरंजन, सटरंजन खाएगा, हम सटरंजन खिलाएगा। सुनो, ये है डोमी, और ये हमारा डॉटर, यानी बेटी फिटफिटी है। हेलो। Hello, hello. Hello. और ये है हमारा नौकर भिंदोल। हाय। सुनो, हमारा बेटी पिटपिटी बहुत बोर हो रहा है, इसको तुम घुमाने लेके जाओ। घुमाऊंगा, घुमाऊंगा। कौन हमारा सामान पकड़ेगा? वाह रे साले, बने चमचमा के पकड़ ले, पकड़ ले बेटा। कभू बाप जनम पकड़े रहेस साले नी तो। ए भिंदोल, बने रेंग ना। रेंगत तो हंव बे, तोर आँखी फूट गे हे का? टॉमी, तुमने कभी लव किया है? मैं तोर से लव करता हूँ ना। हमारे से लव करता है, तुम बहुत तरक्की करेगा। अबे मालिक के टुरी चुमथस बे। वो तो मोर फिदा हो गे रे। भिंदोल, क्या क्या बोलता है? ओकर जराथे। हमको पता है, इसकी वाइफ इसको लाइक नहीं करता। काय कहिथे रे? तोर डौकी तोला पसंद नहीं करे कहिथे रे। अबे ते बता हस का रे? अरे, यहाँ सब नहाता है। ये तरिया है, तरिया। What is this तरिया? स्विमिंग पूल है, चिखली के स्विमिंग पूल। कल हम इसमें नहाएगा, तुम हमको लाएगा? जरूर लाहूँ, एकदम साफ से। अबे जोंक तो धर लिही बे। तो मैं तो निकाल लूँ, तोला काय करना है? अबे देख के बे, कुंवारी कली है, निकालत निकालत फंस मत जाबे। चल रे। चल बे साले। डोमी, हमने सुना है यहाँ का टेस्टी कुरमे बहुत टेस्टी होता है। हाँ, खाते खाते चबक जाता है। मैं खिलाऊंगा ना। You sweet, very smart. बस रे बेशरम, सबके आगू म पोटारत हस, थोड़को लाज शरम लगथे कि क्या बोलता है? बेशरम बोलथे, बेशरम मतलब बेशरम फूल, मतलब ब्यूटीफुल। Thank you. ओतको में हाथ ला मिलाथस छिनार, नाक ला कटा डरेस रे नकटी। ये क्या क्या बोलता है, हमको समझ में नहीं आता है। तोला नकटी बोलथे वो। ना, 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 नौटंकी, नौटंकी करत हे कहिथे। बुरा मत मानना है। बोलो, बोलो, हम बुरा नहीं मानेगा। तोला का बुरा लगही रे बेशरम, मार सगरी असन अंग ला लोगन ला दिखावत फिरत हस बेस्या। वइसे का बोलत हे, जवान हस, बहुत खूबसूरत हस। तुम बहुत अच्छी लड़की हो, कल हम फिर मिलेगा, ओके? तोला ठेंगा मिलही ठेंगा। ओला शरम नइ लगे, तइ लगे, तहू ला शरम नइ लगे। मोला लागथे वो, ये मन एक दूसरा पोटारथे नहीं, त मैं आँखी ला बंद कर देथों। हमको लगता है कि ये लड़की पूरी पागल है। पूरा पूरा पागल है। अबे वो पागल नहीं है, पागल ते हस। चल। ऑस्कर। Yes boss. आज रात को गोला, बम, बारूद, पिस्तौल हमारे पास पहुंच जाना चाहिए। बॉस, माल रवाना हो गया है, 4 बजे रात तक पहुंच जाएगा। ओके, वेरी गुड। हम छत्तीसगढ़ को गुलाम बनाएगा, फिर स्लोली स्लोली भारत को कब्जा कर लेगा। हम प्रधानमंत्री बनेगा। महू ला कुछु कहीं बना दे सरकार। यस, हम तुमको भी विधायक का टिकट देगा। तुंहर जय जय होय विदेशी सरकार। Cheers, cheers. ए ढोड़िया, सरपंच काका ल जाके इतला कर दे। का कहूँ? ए ना, अंग्रेज मन के नहीं, बंदूक अउ पिस्तौल ना, 4 बजे रात के ट्रक में भरा के आवत हे। उमन ना हमन ला गुलाम बनाना चाहत हे। ठीक है, मैं अभी जाके बता के आवत हूँ। सुन, सुन, देख, कोई देखे मत। मैं जान डरेंव बेटा, बहुत तपत रहे मोर 22 साल, अउ इहाँ आई जेन पतरी म खाथस, तेन पतरी ल छेद कर देथस। तोर खटिया खड़ी नहीं कर दूँ नी, ते मोर नाम फिधोल नहीं। आई, आई। हमारा प्लान कैसे पता चला? हमारे बीच कोई गद्दार है। पुलिस को सब कुछ बताता है। अगर हमको पता चल गया तो हम उसको जिंदा चबाएगा। जासूस लगाओ, पता करो। चलो। कका, 4 बजे रात कुन विदेशी मन के बंदूक पिस्तौल ट्रक में भरा के आवत हे। आथे रे। हो। ए विदेशी मन के ए हिम्मत। अरे शंका तो मोला पहिले से रहिस हे कि ए मन हा कुछ न कुछ तिकड़म जरूर करही। ए जोधर्रा, ये एसपी ला फोन लगा के मोला दे। हो। ये ले। हेलो एसपी साहब, मैं अहिराज बोलत हंव जी। आज 4 बजे रात में वो विदेशी मन के पूरा पिस्तौल बंदूक पहुंचत हे, अलर्ट रहना, ठीक? ओके। ए ले बेटा, मोला अहिराज कहिथे, अहिराज। सीधा के बेरा मैं सीधा हंव, अउ टेड़गा के बेरा अगर पूछी भी हिला देव ना, तो लोगन के प्राण पखेरू उड़ जाथे। अउ तुमन लगे रहो बेटा, हैं? हो काका। चल जोधर्रा, चल। कौन आदमी है जो हमारा पोलपट्टी पुलिस को बताता है? सरकार, मैं बतला दूं, मोला काय दूहू? तुमको इतना इतना गोल्ड देगा, गोल्ड। तहन मैं बहुत बड़े आदमी बन जाहूं ना? हाँ, हम तुमको बहुत बड़ा आदमी बनेगा, बहुत बड़ा आदमी बनेगा। बोल, कौन बताता है? बोल। सरकार, वो डोमी हा सरपंच ला बताथे अउ सरपंच हा पुलिस ला बतलाथे। वो साले कमीना हा। पकड़ के लाओ साले को। चलो साले, चलो, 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 चलो। का बात हे नांगिन, आज तो बहुत भाव खात हस। मैं भाव नइ खांव, तैं खात हस। अउ कहूँ विदेशी टूरी संग मैं देखेंव ना, त दोनों ला डस दूहूँ। मोला नागिन कहिथे, नागिन। ए मत भूल, मोला डोमी कहिथे, डोमी नांग। मोर डसे मा धरती पताल एक हो जाथे। तोला मालूम हे, मैं नागिन अंव, तैं डोमी नाग अस, त काबर एती ओती भटकत रहिथस रे? अरे, मैं तो जिनगी के मजा लेथंव। ओ रांड़ी विदेशी के संग मा तेहा जिनगी के मजा लेथस? अरे नहीं रे, टाइम पास करत हंव। मोर संग तोर टाइम पास नइ होय का? अरे, तैं तो मोर फुल टाइम पास हस, वो तो मोर पार्ट टाइम हे। मोला चलात तो नइ हस ना? अरे, वो विदेशी के टूरी ला डौकी बनाहूं। अरे, उमन ला तो हम अइसने खेदारने वाला हन। सिरतोन? ईमान से। मोला पगला बनाए रे, गोरी का जादू चलाए रे। मोला पगला बनाए रे, गोरी का जादू चलाए रे। मोला पगला बनाए रे, गोरी का जादू चलाए रे। तैं का जादू चलाए रे, तैं का जादू चलाए रे, मोला दीवाना बनाए रे। मोला पगली बनाए रे, राजा का मोहनी खवाए रे। मोला पगली बनाए रे, राजा का मोहनी खवाए रे। तैं का मोहनी खवाए रे, तैं का मोहनी खवाए रे, मोला दीवानी बनाए रे। मोला पगला बनाए रे, गोरी का जादू चलाए रे। मोला पगली बनाए रे, राजा का मोहनी खवाए रे। नैना लड़ाए, मया म फंसाए, दिल ला चुराए रे। काबर बुलाए, मोला तरसाए, तन ला जलाए रे। नैना लड़ाए, मया म फंसाए, दिल ला चुराए रे। काबर बुलाए, मोला तरसाए, तन ला जलाए रे। दिल म आगी लगाए रे, दिल म आगी लगाए रे, गोरी का जादू चलाए रे। मोला पगला बनाए रे, गोरी का जादू चलाए रे। मोला पगली बनाए रे, राजा का मोहनी खवाए रे। You idiot, bastard, हमको धोखा देता है। You fool, bastard, कुत्ता, कमीना, हरामजादा, असगर। Yes, boss. मारो साला को। रुक जाओ। खोल दो इसका हाथ को, साला ऐसे ही मर जाएगा। चलो। उठ बेटा डोमी, मोर लाल, उठ। तैं तो छत्तीसगढ़ के शान अस बेटा। छत्तीसगढ़ के बासी म बहुत ताकत हे। एक विदेशी से हार खा गे। असली माँ के दूध पिए हस, त उठ अउ भगा दे ये बैरी मन ला। उठ बेटा डोमी, उठ, उठ मोर लाल, उठ, उठ बेटा डोमी, उठ, उठ मोर लाल। इंकलाब जिंदाबाद! हमको मारेगा, बास्टर्ड! अबे नहीं ना बे, मोला काबर मारथस बे। अबे नहीं ना बे, मोला काबर मारथस बे। नहीं ना बे, मोला काबर मारथस बे। नहीं ना बे। ए दाई, मैं का करूँ वो? एला के घाव समझाऊँ, ऐसे मत कर कर कहिके। एला माफ कर दे डोमी, एकर से गलती होगे।